परदेस वञी थो पंहिंजो ख़्यालु ज़रूर कजांइ परदेस वञी थो पंहिंजो ख़्यालु ज़रूर कजांइ जेके ॾींहं रहियासीं कठा तने ॾींहंनि खे यादि कजांइ जेके ॾींहं रहियासीं कठा तने ॾींहंनि खे यादि कजांइ परदेस वञी थो वञो पंहिंजो ख़्यालु ज़रूर कजांइ जेके ॾींहं रहियासीं कठा तने ॾींहंनि खे यादि कजांइ जेके ॾींहं रहियासीं कठा तने ॾींहंनि खे यादि कजांइ डेडिकेट असां तव्हां